हिमालको काखमा छ सानो मेरो गाउँ। मांया न्ह्यःने ला अमेरिका ला थुलि जक जुल नि। मां थुलि मला। अले ल्याहां वयागु। मतलब जिं काय् जुया बी मखु। जिं चाहिँ I always try to be happy। So थ्व इन्ट्रेस्ट जूगु कारण हे बाः हे खः। अले ज्ञानी जुजुं जुजुं एकदम ज्ञानी सोझाम्ह सोझा जुल का जि। मतलब काय् जक मखु, जि यमन श्रेष्ठ नं खः। जि ला यामाहा जुइ छु। यमन मदन हरि यामाहा मोटरसाइकल। हजुर। डोनाल्ड ट्रम्पले बोलाए पनि म अमेरिका जान्न, बस्ने गरी जान्न धयागु दु नि। घुस नकि, तर जिं घुस नयाः नं जि घुस्या चाहिँ मखु का। मखु। ख्वय्केत चाहिँ अःपु। हजुर। ए, टटाक ख्वये ख्वये मला। हजुर। गजितो न गसी जुल शरीर जि क्वें क्वें। गजितो न गसी जुल शरीर जि क्वें क्वें। ज्ञान खँ नं दादांछि मरु कर्पिन्त स्वयेबलय् वें थें। ज्वजलपा, नेपाः च्यानलया ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम ज्वना वयाच्वना जि सुशील शाही। हरेक बुधबार बहनिसिया 8 बजे वइगु थुगु ज्याझ्वःसं जिमिसं नेपाल भाषा ख्यः, खेलकुद ख्यः व थीथी मनोरञ्जनया ख्यलय् थःगु नां जाय्कादी धुंकूपिं थीथी व्यक्तित्वपिं नापंगु खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वनागु खः। थथे हे थौं नं जिमिसं थन स्टुडियोलय् अतिकं हे लोकंह्वाःम्ह कलाकार भाजुयात ब्वनागु दु। विगत ताःईनिसें कलाकारिताया ख्यलय् ब्यागलं कथं थःगु नां जाय्कादी धुंकूम्ह छम्ह संगीतकार, एरेन्जर, म्ये हालामि नापनापं अभिनयलय् नं उतिकं हे दक्षता दुम्ह छम्ह मल्टी ट्यालेन्टेड व्यक्तित्व। वय्कःया परिचय अझ अःपुक बीमाल धाःसा झी नेपाः देय्‌या वरिष्ठ कलाकार, अझ थुलि जक धयां मगाः जुइ, ख्यालि जुजु मदन कृष्ण श्रेष्ठजुया काय् भाजु। जिं थुलि धाये धुंकाः छिकपिन्सं अनुमान हे यानादी धुंकल जुइ, वय्कः सु खः धकाः। ज्यू, वय्कः खः यमन श्रेष्ठजु। झासँ वय्कःयात लसकुस याये। लसकुस यमन जु छितः। सुभाय्। थौंकन्हय् छुके व्यस्त जुयादी छि? थौंकन्हय् छुं नं मरु, अथे अथे खः का। गबलें म्ये हालेगु, गबलें नाटक म्हितेगु, न्ह्यइपुसे च्वं। विगत ताःई तक छि अमेरिकाय् च्वनादिल, मतलब 13-14 वर्षया ति। 14 वर्ष ला वनवास जुल मखु ला? हजुर, अमेरिकाय् च्वनादिल। अन 13-14 वर्ष अमेरिकाय् च्वनाः नेपाल ल्याहां वइबलय् छितः गय् अनुभव जुल? नेपाल ल्याहां वये धुंकाः। जस्तै नेपाल जि ल्याहां वयागु चाहिँ नि, जिगु मां बाः बिरामी जूगुलिं चाहिँ जि ल्याहां वयागु खः। हजुर। नत्रसा जि अन हे च्वनाच्वनागु खः, मखु ला? हजुर। जिगु ल्याहां वयागु नं बिचार ला यक्व मरु। तर लिपा चाहिँ छु जुल धाःसा, जस्तै प्याकेज अनुसारया जिन्दगी चाहिँ नि हरेक चिज प्याकेज अनुसार वइ छु। हजुर। द्यः नं चाहिँ नि फुक्कं छन्त थ्व उमेरय् थ्व जुइ, थ्व उमेरय् थ्व जुइ धकाः फुक्कं प्याकेजय् पुरा बियातःगु दु, मखु ला? अय्‌जूगुलिं चाहिँ नि जिगु लिपा प्लान चेन्ज जुल का। थन वयेबलय् चाहिँ नि अब मां बाः बिरामी जूगुलिं जिमि बाःनं झन् जितः न्यनादिल कि छन्त चाहिँ अमेरिका तःधं छु रे? तःधं कि मां तःधं धकाः न्यनादिल, गनं अमेरिका जायेगु, मखु ला? मां हे तःधं। अय्‌जूगुलिं अमेरिका स्वयेगु ति मांया न्ह्यःने ला अमेरिका ला थुलि जक जुल नि। मां थुलि, मखु ला? अले ल्याहां वयागु। छिसं अमेरिका च्वनादीबलय् चाहिँ जस्तै होमसिक धयाः धाइ, छेँया यक्व याद वइ पहिला पहिला। अय् गुलि तक जू, बाः मांपिनिगु याद? होमसिक ला एकदमै जुइ नि। जि चाहिँ एकदमै होमसिक जुइमाःम्ह हे मनू खः का। हजुर। आः थन च्वनागु दु, मखु ला? हजुर। आः ला जितः होमसिक जुया च्वनागु दु। धाःसा अमेरिका च्वनागुबलय् ला झन् होमसिक जुइ। हजुर। अले अन च्वनाच्वनागुबलय् चाहिँ नि एकदमै थन नेपाल चाहिँ नि याद वइ, मखु ला? पासापिं, फ्यामिली। हजुर। अले जिन्दगी नं, जिन्दगी धयागु नं खालि छगू जक खः। हजुर। मेगु मेगु जुनि चाहिँ हानं वइ ला मवइ ला, जन्म जुइ मजुइ छु स्यू, मखु ला? हजुर। हानं मेगु जन्म जुल धाःसा हानं मनू जुया जन्म जुइ कि खिचा जुया जन्म जुइ छु स्यू। अय्‌जूगुलिं चाहिँ नि छगू जुनि छु धाइ? समग्र रूपमा हरेक थासय् थ्यंकाः छगू हिसाबमा थःगु जिन्दगी। Exactly. This is what I was going to tell you. अले छिसं जुन नेपालय् च्वंपिं छेँजः, पासापिं यक्वसिगु याद वः धकाः धयादिल। व याद वःगु इलय् चाहिँ छिसं अन छु यानादिल? व जुन होमसिक जुयाच्वंगु टाइमय् याद वः, झन् लुमंकेगु का। झन् लुमंकेगु। झन् लुमंकेगु। हजुर। लुमंकेगु। अले नेपालय् फोन यायेगु, मखु ला? हजुर। फोन यायेगु, नेपालया चाहिँ नि कार्यक्रमहरू स्वयेगु। हजुर। अथे अथे। याना जे होस्, नेपाली होमसिक चाहिँ छिसं अथे याना। होमसिक, कन्ट्री सिक, फ्रेन्च सिक, छु छु सिक, छु छु सिक, मोमो सिक, छ्वेला सिक, अय् नं सिक जुइ। ए, अले जुन छि उलिमछि ई तक चाहिँ अमेरिकाय् च्वनादिल। अन चाहिँ छिसं छु लजगाः यानादिया? जिं चाहिँ नि खास होटल म्यानेजमेन्ट धकाः यानाच्वनागु खः। छु ज्या यानाच्वनागु धइगु मला? हजुर। व छु धाइ? लजगाः, लजगाः। लजगाः? हजुर। जिं चाहिँ होटल म्यानेजमेन्ट यानाच्वनागु। हजुर। अले लिपा चाहिँ नि अन हे मास्टर्स जि ब्वना, जिगु खास विषय चाहिँ नि एकाउन्टिङ खः। हजुर। तर आः थौंकन्हय् चाहिँ एकाउन्ट धइगु यः हे मयः। जि मास्टर यानागु खः एकाउन्टिङ मला। हजुर। तर जितः चाहिँ नि छगू कोठाय् च्वना न्हिच्छिं कम्प्युटरय् एकाउन्ट याःगु चाहिँ मयः। जि चाहिँ एकदम चाःहिलिमाःम्ह छु। हजुर। थन वन्यु, अन वन्यु। खुल्ला हृदय। छथाय् च्वनेत थाकु। च्वनेत मफु। हजुर, हजुर। अय्‌जूगुलिं चाहिँ जि चाहिँ आः चाहिँ नि न्हापा चाहिँ अन चाहिँ नि एकाउन्टिङ, होटल म्यानेजमेन्ट अय् यानाच्वनागु। अले थन वया चाहिँ नि व छुं नं याये म्वाः छु चाहिँ। ममत। ममत मला। अय्‌जूगुलिं चाहिँ नि थन एकदम लय्‌लय्‌ताः छु। लय्‌लय्‌ताः उखे थुखे चाःहिला, प्रोग्रामय् व्यस्त। प्रोग्रामय् व्यस्त, गबलें गन, गबलें गन। छि चाहिँ उलिमछि वर्ष अन च्वनादिल। उलिमछि वर्षया अनुभव चाहिँ छु दु छित? अमेरिकाय् च्वना चाहिँ महाना छगू अनुभव, गय् किसिमया अनुभव चाहिँ छिसं बटुले यानादिया? अनुभव ला जस्तै अमेरिकाय् च्वनाच्वनागुबलय्। हजुर। अन च्वनाच्वनागुबलय् जस्तै अन व थनया एकदम पाः। मला, एकदम पाः। जस्तै कल्चर पाः, सोसाइटी पाः। तर थनया कल्चर स्वयाः अनया कल्चर बांलाः अथवा अनया कल्चर स्वयाः थनया कल्चर बांलाः धइगु चाहिँ अय् चाहिँ धाये मज्यू र अय् मखु हानं। अय् कल्चर इमिगु लागि व बांलानाच्वनी, इपिं डिफरेन्ट जुल धायेबलय् बांमलाः धकाः धाये मज्यू। धाये मज्यू का। हजुर। मखु ला। तर अन नं बांलाः, थन नं बांलाः। तर अन छु दु थन मरु, थन छु दु अन मरु का। हजुर। आः छु चाहिँ नि यः, व चाहिँ नि आः थःगु च्वाइस जुल का। बामाया निंतिं छि अमेरिका त्वःताः नेपाल वइदिल। तर बामाया निंतिं जि थन वल मला, वया। तर वयेबलय् चाहिँ खालि जिगु बामाया निंतिं जक वयागु खः खास चाहिँ नि। तर थन वयेबलय् चाहिँ पासापिनिगु बामाया निंतिं नं वयागु थें जुल का। हजुर। छाय् धाःसा मनूपिन्सं छु धाइ धाःसा, ए, यमन स्यू ला छं? अन अमेरिकानिसें थन लिहां वयाः चाहिँ नि छं बामाया टेक केयर यानाच्वनागु दु। हजुर। छिपिं नं यायेमाः धकाः चाहिँ छेँय् छेँय् खँ ल्हाइगु खनी छु। हजुर, छगू उदाहरणीय व्यक्तित्व। व चाहिँ एकदम, उकिं चाहिँ नि जि झन हो थ्व यायेमाःगु खनी धकाः चाहिँ नि पासापिनिगु बामाया निंतिं नं वयागु थें च्वं छु। जस्तै अमेरिकाय् वनेत मनूत ला चाहिँ नि मरिहत्ते यानाच्वंगु अवस्था दु, जिसक अमेरिकाय् वने दःसा ज्यू, अन सेटल जुइ दःसा ज्यू धकाः चाहिँ यक्व मनूतय्सं थःगु मनय् चाहिँ अय् खँ तया दइ। अय् परिस्थिति चाहिँ छि अमेरिकाय् आः चाहिँ नि च्वनेगु यानाः लिहां वनादी मखुत धकाः धयादीगु दु। व चाहिँ छाय् खः? जि ला आः म्ये नं धाये धुन नि। हजुर, डोनाल्ड ट्रम्पले बोलाए पनि म अमेरिका जान्ना, मखु ला। हजुर। तर अब छु धाइ, अमेरिका चाहिँ नि वने हे मज्यूम्ह थाय् मखु का। वने हे माः छु। हजुर। बरु वना चाहिँ नि अन छु छु दु। हजुर। अन सय्केत यक्व चिज दु का अन। हजुर। जस्तै व सय्का चाहिँ नि थन वया व हे चिज याये, मखु ला। अय् चिज चाहिँ नि जस्तै व चाहिँ युनिभर्सिटी थें च्वं छु। देश विकासया लागि नं अझ चाहिँ नि अन वना सय्का वल धाःसा तिबः पुगे जुइ धइगु। एकदम, एकदम, एकदम बांलाःगु थाय् खः। हजुर, छि चाहिँ डोनाल्ड ट्रम्पं हे सःतूसां वने मखुत धकाः चाहिँ छाय्? वने मखु, तर जिं म्ये चाहिँ छु धयागु दु धाःसा, डोनाल्ड ट्रम्पले बोलाए पनि म अमेरिका जान्न, बस्ने गरी जान्न धयागु दु नि। हजुर, हजुर। बस्ने गरी छाय् जान्न धयागु धाःसा, हानं सःता, ए यमन का वाःसा, थन डिनरया लागि छकः वये माल, छं फुक्कं फ्यामिली वाःसा धकाः सःतादिल धाःसा, छकः ला वने माल धकाः बस्ने गरी जान्न धकाः धयागु का। ए, व हिसाब। डोनाल्ड ट्रम्पया छु विश्वास, सःतिन फइ नि। हजुर, हजुर। छिसं अन चाहिँ जस्तै संगीतय् लगे जुयाच्वनादीगु दु छि। अन चाहिँ संगीतया क्षेत्रय् छुं अय् यानादिया? अन चाहिँ नि यक्व प्रोग्राम जुइ, जस्तै यक्व धयागु मतलब जस्तै वार्षिक प्रोग्राम जुइ, मखु ला, अले मोहनीबलय्, स्वन्तिबलय्, विभिन्न कल्चरल प्रोग्राम, कल्चर प्रोग्राम जुइच्वनी। हजुर। अले चाहिँ नि भाग कया नि, भाग कया। तर अन छु जू धाःसा प्रोग्रामय् वनेबलय् न्ह्याबलें नं दर्शक नं छगू हे, मखु ला। अले म्ये हालेगु प्रोग्राम याःम्ह नं दर्शक नं चाहिँ छगू हे धायेबलय्। छगू हे धायेबलय्, मतलब प्याकेज, वे प्याकेज। नेपाली मनूत अमेरिकाय् च्वनाच्वंपिं खः या अन्य मखु, आः जि जस्तै भर्जिनिया च्वनाच्वना, मखु ला, मेरील्यान्ड, भर्जिनिया अन च्वनाच्वना। अले दर्शक वयेबलय् चाहिँ न्ह्याबलें फुक्कं म्हस्यू छु। दर्शक नं फुक्कं म्हस्यू। अले जस्तै थन चाहिँ नि गबले गबले नेपालगञ्जय् वनी, गबले गन वनी, गबले एकदम अब यक्व नेपाली दु नि थन ला, मखु ला। अन ला नेपाली कम दु। अले दर्शक नं न्ह्याबलें वये वये छु। अले थन चाहिँ यक्व न्ह्यइपुसे च्वं का प्रोग्राम यायेत। सांगीतिक क्षेत्रय् छगू ब्यागलं कथं नां छिसं जाय्कादीगु दु, जस्तै कमेडी सिंगर धाये ला, या चाहिँ नि व्यंग्यात्मक सिंगर धाये ला। गबलेंनिसें चाहिँ संगीत ख्यलय् छि लगे जुयादिया? संगीत ख्यलय् ला जि न्हापा न्हापा मचाबुलिनिसें खः। जि चाहिँ मचाबुलिनिसें, जि पहिला गुलि, जि 4 वर्ष, 5 वर्ष जि उमेर जूबलय् छगू म्ये चाहिँ नि गाईजात्रा प्रोग्रामय् चाहिँ नि रक एन्ड रोल, राँगाको मासु पोल, कसैलाई व्हिस्की ब्रान्डी, हामीलाई गुन्द्रुकको झोल, हे रक एन्ड रोल धइगु छगू म्ये दु का। हजुर। तय्‌सा डान्स यानागु। हजुर। व चाहिँ व म्ये, व डान्स स्वयाः जि स्टेजय् जि नं वनागु दु का। हजुर। अले अबलय्‌निसें जि एकदम म्युजिक, जि याद म्युजिक यो जूबलय्‌निसें निसें यो धायेबलय् छिं होस सम्हाले यानादिसेंनिसें छि संगीतय्, सीकं मसीकं संगीतय् चाहिँ ना, आः तक होस सम्हाले यानाच्वना। हजुर, छिसं थ्व संगीतयो विषयलय् कयाः चाहिँ नि गन मतलब तालिम तिलिम कयादीगु दु कि? तालिम धकाः यक्व न्ह्यः चाहिँ नि जि राम थापा, हजुर। यो वय्‌कःयो छगू गिटारयो छगू कोर्स। कोर्स दु का। आः थौंकन्हय् चाहिँ युट्युब दु मला। हजुर। अबलय् ला अय् मरु। अय्‌जूगुलिं यो गिटार गय् यानाः थायेगु धकाः वया कोर्स दु का। व चाहिँ नि जि चट्ट छेँय् हयाः जि ट्राई यानागु का। हजुर, किताब स्वया। किताब स्वया। अले लिपा चाहिँ नि साधना कला केन्द्र दु नि। साधना कला केन्द्र। अन वना का। न्ह्यू दाइ, न्ह्यू बज्राचार्य दाइ। ए। वय्‌कलं 2-3 महिना जि क्लास कया। हजुर। अले लिपा थःथः हे याना यानाच्वना का। प्र्याक्टिस याना यक्व। संगीत छु खः, अले छितः चाहिँ गयु किसिमयु संगीत चाहिँ यक्व यः? संगीत छु खः, संगीतयु डेफिनेसन ला एकदम थाकु मला। फरक मनूतय्‌यु फरक फरक विचार। अले छु म्युजिक यः धयुबलय् चाहिँ नि, अब बांलाउ म्युजिक फुक्कं यः का। ऱ्याप नं यः, हिपहप नं यः, भजन नं यः, मला, कन्ट्री सङ, आधुनिक, पप फुक्कं यः, तर it has to be good छु। हजुर। बांलाःपति गीत संगीतं चाहिँ छिगु मन प्रभावित पारे। लोकगीत नं यः। छिसं उलिमछि वर्ष संगीतय् चाहिँ थःगु ई बिताइदिल। व बिताइदिउ इलय् चाहिँ संगीतं यानाः छितः चाहिँ छु प्लस पोइन्ट जुल थें च्वं? संगीतं यानाः चाहिँ छितः छु चाहिँ एकदम दत थें च्वं? संगीतं यानाः चाहिँ नि जितः छु जुल धाःसा, जस्तै न्हापा न्हापा जि न्हापा अमेरिकाय् च्वनागुबलय् चाहिँ नि जि अमेरिकाय् च्वनागुबलय्, छु धाइ, भर्जिनिया च्वनाच्वना, अने अने 12-13 वर्ष अने अने जुल मला। हजुर। तर जि नेपाल लिहां वया, अले लिपा हानं अमेरिका चाहिँ नि वनागु, पुरा महासञ्चारयु टिम प्रोग्रामयु लागि वनागु मला। अन वनागुबलय् पुरा अमेरिका चाःहिल का। हजुर। मला अमेरिका पुरा, पुरा मेचीदेखि महाकालीसम्म दु। अमेरिकायु मेचीदेखि महाकालीसम्म। जापान फुक्कं। हजुर। क्यानाडा फुक्कं। हजुर। मखु, हङकङ, सिंगापुर, संगीतं यानाः चाहिँ जि थयो थयो चिज चाहिँ चाःहिल। यक्व थासय् चाःहिल खन, थयो म्हसीका बी खन, मला। यक्व दर्शक श्रोता माझ चाहिँ थयोपति सृष्टि, अय्‌जूगुलिं जिगु चाहिँ यक्व यक्व सुभाय् चाहिँ व गिटार, तबला, हार्मोनियम, मला, बाँसुरी। इमित चाहिँ यक्व यक्व सुभाय्, यक्व यक्व thank you so much धाये। हजुर। छिसं चाहिँ छु खने दु धाःसा, छिसं जुन संगीत तयादी, उके चाहिँ अझ मेपिन्त उलि हायेगु खने मरु, चाहे थ्व चाहिँ गन थाय् गलत जुइ धाःसा, डुएट म्ये हालीबलय् ला मेपिन्त अवश्य नं बीमाल। जस्तै डुएट बाहेक सिंगल म्येत धाये, मेपिन्सं उलि, मेपिन्त चाहिँ संगीत बिया मदी थें च्वं छिसं। इन्टेन्सनली चाहिँ मखु, तर अथे जुयाच्वंगु दु का, मस्यू छाय्, छाय् धकाः जिं हे मस्यू का। धायेबलय् थःयु संगीतं चाहिँ, थःयु संगीतय् थःम्हेस्यां जक आः तक। अथे जुयाच्वंगु दु। तर मखु, यक्व न्ह्यः चाहिँ नि, जि छगू, छु, एक, नौलो बस्ती धकाः छगू एल्बम पिकनागु का, 22-23 वर्ष न्ह्यः का। अबलय् चाहिँ नि सुकमित गुरुङं हालातःगु दु, दीप श्रेष्ठं हालातःगु दु। छिगु संगीतय्, हजुर। नरराज ढकालं हालातःगु दु। हजुर। मखु ला, नुपुर भट्टाचार्य, कुमार कान्छा। कुमार कान्छां हालातःगु दु। हजुर। हालातःगु दु। ए, यक्व नांजाःपिं म्ये हालामिपिन्त नं छिगु संगीत बियादीगु दु। अले थ्व हे झ्वलय् चाहिँ छगू थ्व नं धायेगु याइ कि संगीतकारतय्‌गु सिर्जना चाहिँ गुम्हेसिगु टाइमयु चाहिँ अप्वः भ्यालु तःगु जिं यक्व सिके खना, छाय् धाःसा गुम्हेस्यां चान्हय् चाहिँ जिगु सिर्जना पिहां वइ धकाः धयादी, गुम्हेस्यां चाहिँ जितः चाहिँ सुथय् चाहिँ नि एकदम पिहां वइ जिगु सिर्जना। छिगु नं अय् छुं दु? खै, घडी स्वयाः ला गुबलें नं मवः मला। तर न्हापा न्हापा चाहिँ नि, जस्तै चान्हय् चाहिँ छाय् वइ धाःसा, हजुर। जिं नं चान्हय् चान्हय् जस्तै इभिनिङ, इभिनिङ नं मखु, अझ लेट नाइट का। हजुर। आफ्टर 9, 10, जाजि नये धुंकाः का। हजुर। मला चट्ट च्वने, चट्ट गिटार थाय्, न्हापा न्हापा। हजुर। When I was single. हजुर। ओके, that, के अरे, अबलय् चाहिँ नि चट्ट छाय् धाःसा छु अःपु धाःसा जस्तै न्हिनय् चाहिँ नि एकदम हल्ला खल्ला ज्या गाइँ गाइँ जुइ नि। हजुर, हजुर। चान्हय् ला आनन्द क्वाइट जुइ मला। शान्त। व टाइम चाहिँ बेस्ट टाइम चाहिँ जितः नं। जितः नं चाहिँ चान्हय् समय, जिं नं फिल याना। ज्याझ्वलय् बचाहाकःगु ब्रेकया ई जुइत्यंगु दु। स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौंया मू पाहां कथं जिमिसं यमन श्रेष्ठजुयात ब्वनागु जुल। वय्कः नाप न्ह्याइपुक खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। थ्व हे झ्वलय् आः धाःसा ज्याझ्वलय् बचाहाकःगु दिपाया ई जुइत्यंगु दु। थ्व बचाहाकःगु दिपा लिपा हाकनं ल्यं दनिगु खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयेगु हे जुइ। आः धाःसा पलख दिपा। स्वकुमि भाजु मय्जुपिं, थ्व बचाहाकःगु दिपा लिपा हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। थौं जिमिसं थन स्टुडियोलय् मू पाहां कथं वरिष्ठ कलाकार यमन श्रेष्ठजुयात ब्वनाः वय्कः नाप खँल्हाबल्हा यानाच्वनागु खः। झासँ वय्कःयात हानं छकः लसकुस याये, हानं छकः लसकुस। ब्रेक सिधल ला? अले आः चाहिँ छपु स्वकुमि भाजु मय्जुपिनिगु लागि छपु म्ये न्यनेमाली का। म्ये ला? म्ये, थौंकन्हय् अझ भाइरल जुयाच्वंगु म्ये ला खास छिगु अटोबायोग्राफी। मतलब व थःगु जीवनी बारे छिसं म्ये छपु दय्कादीगु दु। व म्ये छपु न्यनेमाली थें च्वं। जिं हालेगु ला? हजुर। हिमालको काखमा छ सानो मेरो गाउँ, हिमालको काखमा छ सानो मेरो गाउँ, मदन कृष्णको छोरा हुँ म, यमन मेरो नाउँ, यमन मेरो नाउँ। जन्मेको म काठमाडौँको वीर अस्पतालमा, 29 फागुन 2031 सालमा। छोराको नाउँ के राखौँ भनी बालाई दोमन भो, यशोदा मदन मिलाएर मेरो नाम यमन भो। न्वारनको नाउँ हो, न्वारनको नाउँ सुन्दा लाग्छ आफै को को। पण्डित बाले राख्द्या नाम चाहिँ दुर्गा कृष्ण हो, दुर्गा कृष्ण हो, यमन मेरो नाउँ। थ्व म्ये तसकं न्ह्याइपुसे। छिसं चाहिँ थ्व म्ये दय्केगु दिमागय् चाहिँ गुबलय् वल? मखु, अबलय् चाहिँ नि एकदम स्नोफल जुयाच्वंगु टाइम गुलि महिना न्ह्यः, 3-4 महिना न्ह्यः मला। हजुर। अबलय् चाहिँ नि पुरा पहाड चाहिँ नि पुरा स्नो हिउँ जमे जुयाच्वंगु, जमे जुयाच्वंगु इलय्। हजुर, हजुर। चाहिँ नि जिं छगू फेसबुकय् चाहिँ छगू फोटो ट्याक्क सेल्फी कयाः छगू तया छु। अनि स्ट्याटस ला न्ह्याबलें च्वयेमाल मला। अनि स्ट्याटस चाहिँ हिमालको काखमा सानो मेरो गाउँ, मदन कृष्णको छोरा यमन मेरो नाउँ धकाः तयाब्यू। अले एकदम कमेन्ट वल छु न। कमेन्ट वल, अले छम्ह सुनां मस्यू मला, छम्ह मनुनं चाहिँ नि पासानं चाहिँ छु धाल धाःसा अन्तरा च्वयाबिल छु। हजुर। कालो कालो, मखु, कालो कालो दाह्री पाली गाला सजाउँछु, कहिले गीत गाउँछु, कहिले गीत गाउँछु, कहिले सिरियल खेल्छु, समथिङ लाइक that. हजुर। अयो तल मला, अले ओहो, थुइत ला म्ये दय्के ज्यू भाइ धकाः अले म्ये दय्कागु का नि। व सिलसिलाय् चाहिँ छिसं थ्व म्ये दय्कादिल। थ्व म्ये दय्के धुंकाः चाहिँ गुलि मनूतय् जुन रेस्पोन्स चाहिँ गय् वल? थ्व चाहिँ खास जिं म्ये दय्कागु चाहिँ नि खास जिगु स्कुलयु, छु धाइ, एनुअल प्रोग्राम। हजुर। पिकनिक। हजुर। मला, पिकनिक जुइच्वंगु मला। अले व पिकनिक जुइबलय् चाहिँ, का यमन छगू म्ये हालेमाः नि धाल इमिसं, पासापिन्सं। हजुर। का का धयो, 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 अले छु म्ये हालेगु धकाः, अले बिचाः यानाबलय् थ्व हे म्ये छकः हालेमाली धकाः पिकनिकया लागि थ्व सरर म्ये दय्कागु का नि। हजुर। म्ये दय्कागु, अले अन पासापिन्सं चाहिँ नि भिडियो कयाः, अले फेसबुकय् तल। हजुर। अले एकदमै 5000, 8000, 10,000, 20,000 एकदम भ्यू वन छ। हजुर। ओ, थुइत ला म्ये दय्केमाल धकाः याकनं याकनं सुटिङ याना, अन छेँय् चाहिँ जिगु कोठाय् सुटिङ याना। सुटिङ याना क्यामेरा नं एकदम छु, एकदम बांलाःगु क्यामेरा नं मखु व। हजुर। अले टेबलय् क्यामेरा तयो, अले टेबल नं एकदम स्ट्यान्ड मरु मला। अले व च्यापतियो बट्टा दइ नि। हजुर। च्यापतियो बट्टा अन ठ्याक्क तया, ठ्याक्क अडेस कया। अले उके एक्टिङ छिसं यानादीगु नं, म्ये हायाः एक्टिङ यानादीगु नं तसकं न्ह्याइपुसे। अले जस्तै छिसं जुन म्ये हालेगु सिलसिला चाहिँ छिगु म्ये ग्वःपु रेकर्ड यानादिया छिसं? यक्व ला मरु। गुलि 20-25 वटा दइ का, यक्व ला मरु। हजुर, व मध्ये नं चाहिँ छिसं चाहिँ मतलब अप्वः यानाः नेपाली म्येत हालादी। नेवारी म्येत चाहिँ छाय् कम? नेवारी म्ये, नेवाः म्येत चाहिँ छाय् कम? नेवाः म्ये चाहिँ जस्तै जिगु एक नम्बर जिगु एकदम नेवाः खँ ल्हाये मानि नं मरु। हजुर। खास नेवाः खँ ल्हाये, सरसर खँ ल्हाये नं मसः, तर खँ ल्हाये मसः धाधां धाधां जिं थुलि प्रोग्रेस याये धुन मला। हजुर। तर नेवाः म्ये दय्केबलय् चाहिँ एकदम न्ह्याइपुसे च्वं का। हजुर, एकदम न्ह्याइपुसे च्वं धायेबलय् जस्तै, जस्तै फुटबलया म्ये छौ, हजुर, वर्ल्ड कप, वर्ल्ड कपया म्ये, अर्जेन्टिना पलिसा छिमि बात चाइगु, ब्राजिलया पलि धाःसा जिमि बात चाइगु धकाः नेवाः म्ये दय्का। हजुर। अले मोहनीया म्ये दय्का। भचा भचा। तर अब बिस्तारै दय्की का। धायेबलय् भावी योजना चाहिँ दु। भावी योजना चाहिँ दय्के माल का। जस्तै नेवाः म्ये दय्केबलय् चाहिँ एकदम, जस्तै नेवाः कम्युनिटी चाहिँ जिगु एकदम बल्लाः मला। हजुर। अले नेवाः म्ये हालेबलय् चाहिँ झन् मनूपिं पासापिन्सं चाहिँ नि यक्व यय्की छु। जस्तै नेवाः म्ये र नेपाली म्ये हालेबलय् छुं अय् ति अप्ठ्यारो किसिमया छुं अय् छितः फिल जू? जस्तै नेवाः म्ये हालेबलय् चाहिँ जितः व स्वये माः छु। लिरिक्स स्वये माः। लिरिक्स मस्वयाः हाले फइ मखु। नेपाली म्ये चाहिँ बरु कण्ठ मस्वःसां कण्ठ याये फु। आः धाःसा झी त प्रसंग भतिचा बदले याये। ज्यू। अभिनयपाखे वनी। ज्यू। छिसं चाहिँ अभिनय नं यानादी। अभिनय सुरुवात चाहिँ गुबलय् जुल ले? अभिनय सुरुवात ला अब मचा मचाबलय् नं यानागु ला खः। तर अमेरिका ल्याहां वये धुंकाः चाहिँ नि, ल्याहां वये धुंकाः चाहिँ नि जितः नं अय् इन्ट्रेस्ट वल छु। जस्तै बाया चाहिँ नि बाया प्रभाव परे। बाया नं प्रभाव परे, बा अंकलया प्रभाव परे जुल मला। हजुर। अले जिं नं छौ म्हितेमाल भाइ धकाः चाहिँ नि, जिं चाहिँ यक्व मनूतय्त, हजुर। जिं रिक्वेस्ट याना का। तर आः जस्तै मदन कृष्णया काय् खः, चान्स बिये बिनि धयो अय् मरु खनी। सुनानं बी मखु। मदन कृष्णया काय् जुया जक जुइ ला धकाः सुनानं मबिल मला। हजुर। सुनानं छुं नं मधाः। हजुर। व ला आः सबटेक्स्ट जुल। हजुर। दुने दुने खँ जुल। तर सुनानं चान्स चाहिँ मबिल। तर बिस्तार थः हे कुतः याना, हजुर। बिस्तार बिस्तार यानागु खः का जिं। थः हे मेहनतया कारण याना चाहिँ छि थः हे मेहनत याना। मदन कृष्णया काय् जुया बी मखु। जस्तै डाक्टरया काय् त एकदम प्रसिद्ध डाक्टर, सर्जन। हजुर। का छ, व काय्‌नं चाहिँ नि, जिं नं छौ अपरेसन याये, जितः अपरेसन याये माल छकः चान्स ब्यु ले धकाः बिल, बी मखु नि। व ला भचा प्र्याक्टिस याये माल नि। प्र्याक्टिस याये माल, अले जक बी नि। अथें खनी खः थ्व कला ला। कला क्षेत्रय् नं चाहिँ बाया ति नामं जक नं कला क्षेत्रय् दुहां वयेत मगाः जुयाच्वन। गाइ मखु। छितः चाहिँ अभिनय यायेगु झ्वलय् चाहिँ गुलि तक थाकु, जस्तै संगीत क्षेत्रय् ला छि मचांनिसें लगे जुयाच्वनादियो। अभिनय क्षेत्रय् चाहिँ दुहां वयेत छिसं न्हाचः धयादिल, भचा वये नाना नं मगाः धकाः। अभिनय क्षेत्रय् दुहां वयेत चाहिँ छितः गुलि तक थाकु ले? अभिनय क्षेत्रय् दुहां वयेत थाकु ल। थाकु, तर जस्तै गन थाकु, व हे ज्या याये चाहिँ नि झन् इन्ट्रेस्ट जुइ। हजुर। अःपु जुल कि इन्ट्रेस्ट जुइ मखु नि। हजुर। हे नं जुल। छितः चाहिँ गयु किसिमयु अभिनय याये दुसा ज्यू थें फिल जू? जस्तै आः छि ला अप्वः यानाः ख्यालि किसिमयु अभिनय ले फान दयाच्वंगु। अझ न्हापांनिसें बा, अंकल, अब अय् हे प्रभाव परे जुल जितः मला। हजुर। अले खालि अय् हे खालि न्ह्याइपुगु गय् याना अय् जक इन्ट्रेस्ट जुयाच्वं। त न्ह्याइपुगु सिलसिला चाहिँ मनूतय्त न्हीके गुलि थाकु? न्हीके थाकु नि। थाकु ला थाकु। अःपु छु जू। बरु मनूत चाहिँ नि ख्वय्केत चाहिँ अःपु। हजुर। ए, टटाक ख्वये ख्वये मला। हजुर। आः न्हीकेत कि काउकुत लगे माल। कुसकुस लगे माल। हानं फुक्कसित व कुसकुस लगे जुइ नं मखु। जुइ नं मखु। छिसं जुन अभिनय यायेगु झ्वलय् चाहिँ थयु छौ अवस्था दु कि जुन चाहिँ तसकं हे न्ह्याइपुसे दु नि? अभिनय यायेगु सिलसिला चाहिँ तसकं न्ह्याइपुसे च्वंगु अयु क्षण छुं दु? अयु, अयु, जस्तै अयु मरु का। यक्व दु, अभिनय धयो, यो थ्व न्हापा खासखुस धकाः जिं दय्कागु मला। हजुर। उकी चाहिँ नि 62-63 भाग तक झीसं याना। अबलय् चाहिँ नि न्ह्याबलें सुटिङ याःबलय् न्ह्याबलें सुटिङ छु धाइ पिकनिक थें छु। न्ह्याबलें पिकनिक थें एकदम न्ह्यइपुसे च्वं। हजुर। एकाउन्टिङ याः थें, याः स्वयाः व न्ह्यइपुसे च्वं छु। हजुर। अय्‌जूगुलिं चाहिँ जि व लाइनय् जुल। अले जस्तै याद दुगु एकदम न्ह्यइपुगु क्षण। हजुर। चाहिँ नि छु दु धकाः छुं नं, एभ्री डे is न्ह्यइपुसे च्वं। हजुर। ठ्याक्क। अले छिसं उलिमछि क्षेत्रय् चाहिँ थः ल्हाः, मतलब पलाः न्ह्याकादी, ल्हाः न्ह्याकादी धइ। संगीतय् नं छि उतिकं हे सक्रिय खनेदु। अन वया एरेन्ज नं यानादी छिसं, म्ये नं हालादी, अभिनय नं यानादी उके माथि। स्वंगू प्यंगू चिजं कःघाना जुइत चाहिँ गुलि तक अप्ठ्यारो अनुभव जू? जस्तै जिगु चाहिँ छु विचार धाःसा, लाइफ चाहिँ छगू जक खः, मखु ला? हजुर। अब मेगु मेगु लाइफ जुइ मजुइ छु स्यू। अय्‌जूगुलिं छगू लाइफ जूबलय्, दुबलय्, हजुर। थःगु इन्ट्रेस्टयु चिज चाहिँ छाय् मयाः? हजुर। छु छु याः? छु छु मदु? मदु, फुक्क याः का। मिले जुइमा, मिले मजुइमा। तर याःगु कुतः चाहिँ त्वःते मज्यू। त्वःते मज्यू का, याये च्वनेमाल का। अले छिसं चाहिँ जस्तै स्वंगू प्यंगू विधा कःघानादीगु दु। उके मध्ये नं छुं अझ थ्व विधा चाहिँ जितः थ्व स्यां थ्व यः का जितः धयागु दइ नि। मखु, जितः बरु जि गबलें गबलें छु दइ धाःसा, जस्तै एकदम म्ये, आः छगू म्ये दयेकेमाल धकाः, चट्ट गिटार चट्ट तया, चट्ट म्ये दयेकेत एकदम रेडी जुल मला। हजुर। रेडी जुल। गन गन छु स्टोरी वइ, छु बाखं वइ। यतिले बाखं वनेमाल का, गिटार लिपा दयेके का धकाः बाखं वने मला। हजुर। अले हानं गिटार थन छ्वइच्वने हानं। हानं गिटार, कन्फ्युज जुइ छु। छु याः, छु याः। छु नं छु। छिगु दिमाग चाहिँ नि एकदम चञ्चल। मला। छुकछुकी। छुकछुकी, हजुर। जस्तै आः छिसं कलाकारिताया ख्यलय् चाहिँ भावी योजना त न्हाचः छिसं धयादिल, नेवाः म्ये नं दु। अझ मेगु मेगु नं छुं दु, अयो भावी योजना जस्तो आः जिं थ्व थ्व याये, थ्व थ्व याये, मतलब माना जिगु चाहिँ अझ थ्व थ्व विचार दु, जिं थ्व थ्व याये दःसा ज्यू धयागु ति, अयो छुं दु। मखु, जिं चाहिँ आः जस्तै गो विथ the flow का। गो विथ the flow, समयं छु छु धाल, व माने याः। मखु ला? हजुर। अटेरी मजुइ, ज्ञानी जुइ। अले छु छु समयं छु छु डिमान्ड याइ। हजुर। यानाच्वने, मुड छु धाइ, मखु ला? हजुर। तर जिगु विचार, जि चाहिँ आः चाहिँ नि जस्तै सर्ट मुभी, हजुर। युट्युबया लागि खः मला, अयो चाहिँ दयेकेगु विचार दु का। जिं स्क्रिप्ट नं च्वयाच्वनागु दु। हजुर, सर्ट मुभी नि। बिस्तारै दयेके का। न्ह्याबलेसंगु खँल्हाबल्हा जुयाच्वना। आः हानं ज्याझ्वलय् बचाःगु दिपाया ई जुइत्यंगु दु। स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौं स्टुडियोलय् जिमिसं मू पाहां कथं यमन श्रेष्ठ जुयात ब्वनागु जुल। वय्कः नाप न्ह्याइपुक खँल्हाबल्हा जुयाच्वंगु हे दु। आः धाःसा ज्याझ्वलय् बचाहाकःगु दिपाया ई जुइत्यंगु दु। थ्व बचाहाकःगु दिपा लिपा हाकनं ल्यं दनिगु खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयेगु हे जुइ। आः धाःसा पलख ब्रेक। स्वकुमि भाजु मय्जुपिं, थ्व बचाहाकःगु दिपा लिपा हाकनं छकः छिकपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। थौंया मू पाहां कथं जिमिसं थन ब्वनागु जुल यमन श्रेष्ठ जुयात। हाकनं वय्कः नाप ल्यं दनिगु खँल्हाबल्हा याये। छि चाहिँ मचांनिसें कलाकारिताया क्षेत्रय् लगे जुइ धकाः धयादिल। संघर्ष नं उतिकं यानादिल। वना नापं जुजुं जुजुं छि अमेरिका नं उलिमछि वर्ष च्वनादिल। अमेरिकां हानं नेपाल वयाः हानं कलाकारिताया ख्यलय् चाहिँ लगे जुइदिल। सरसर्ती छिगु लाइफस्टाइल स्वयेबलय् ला एकदम गय् धायेगु गय् धाः, भचा इन्ट्रेस्टिङ हे खनेदु थें च्वं। भचा प्रकाश पारे यानादिसँ ले छिकपिन्त। सप्रसंग व्याख्या गर थें। जस्तै लाइफ धयागु जिगु विचारय् छु दु धाःसा, जस्तै जिं स्वयेबलय् छिगु लाइफ चाहिँ एकदम न्ह्यइपुसे च्वं थें, मला। छिं स्वयेबलय् चाहिँ जिगु लाइफ चाहिँ, ओहो, यमनया लाइफ, बाबा, हेत्तेरी चाहिँ। तर थःगु दुःख, थःगु चाहिँ, थःगु स्ट्रगल चाहिँ नि न्ह्याम्हस्यां नं, अयो जुइ, छगू थःगु स्टोरी ला जुइ जुइ। दुःख सुख अयो जुइ जुइ। जिन्दगी धयागु दुःख सुखया भण्डार ला खः नि, मला। हजुर। गबलें दुःख वइ, गबलें सुख वइ। दुःख जूलिं हे सुख यो अनुभव जुइ खः। धकाः अनुभव जुइ खः, मला। हजुर। तर जितः चाहिँ, जि चाहिँ गबलें नं दुःख फिल मयाना का। दुःख फिल मयाना। अले दुःख फिल जस्तै जिमि गुलि स्ट्रगल यायेमाःगु खः, जिमि बा मां नं स्ट्रगल याये धुन छु। हजुर। जि चाहिँ अयो अयो दुःख चाहिँ मरु। तर जि चाहिँ, I always try to be happy छु। हजुर। न्ह्याबलें खुसी जुइगु प्रयास। I always try to be happy. That's the key. जीवन सार्थक रूपं म्यायेगु निंतिं चिचिधंगु चिजय् नं खुसी जुइ सय्के माः। जस्तै छगू स्टोरी दु का। सुनां खः मस्यू, युनिसेफ खः कि थ्व तःधंगु संस्था, पिनेया संस्थां चाहिँ नि, छकः चाहिँ नि, व छु रे, युज एन्ड थ्रो क्यामेरा चाहिँ नि। हजुर। न्हापा यक्व वर्ष न्ह्यःया क्यामेरा छु। हजुर। अयो क्यामेरा बिया चाहिँ नि, का छं चाहिँ नि गामय् चाहिँ नि, अफ्रिकाया छु गामय् वना चाहिँ नि, एकदम ह्याप्पी, मखु, ह्याप्पी मखु, दुःखया फोटो, दुःखया फोटो छगू कया वा ले नि, छगू कलेक्सन यायेमाल धकाः चाहिँ छम्ह मनूयात छ्वल मला। हजुर। अले व मनू चाहिँ नि यक्व क्यामेरा ज्वना, डिस्पोजेबल क्यामेरा ज्वना। हजुर। चाहिँ नि अन अफ्रिकाया छु देश खः मस्यू, अन चाहिँ नि का थःगु थःगु दुःखया फोटो छगू हजि ले नि, एकदम भुखमरी लगे जुइगु थाय् छु व। हजुर। धकाः क्यामेरा डिस्ट्रिब्युट याना मला। अले लिपा एक हप्ता लिपा वनाबलय् फुक्क क्यामेरा रिल धुले याना फोटो स्वयो। फुक्कं चाहिँ नि एकदम न्हिलाच्वं छु, एक न्हिलाच्वं। दुःख दु, तर दुःखया चाहिँ नि न्ह्याबलें सुस्की छु मनूपिन्सं। Always happy, they try to be happy छु। जि नं अथे का, जि अलवेज ट्राई टु बी ह्याप्पी का। हजुर, अले छिसं उलिमछि संघर्ष धायेगु स्वयां नं, मतलब जीवन म्वायेगु ति छगू सूत्र हे खः थ्व, चिचिधंगु चिजय् नं खुसी जुइ सय्केगु। अनं वया चाहिँ जि ठ्याक्क लुमना, लुमना धायेबलय् फर्गेट जुइ मला। हजुर। लुमना। लुमना। जस्तै चिचिधंगु चिजय् ह्याप्पी जूसा, जस्तै जिन्दगी उद्देश्य जुइ नि। हजुर। जस्तै सुइत चाहिँ नि गुम्हेसित चाहिँ नि छगू छेँ दयेके माल, गोल मला, जिन्दगी गोल। गुम्हेसित चाहिँ नि छगू गाडी न्याये माल, मोटरसाइकल न्याये माल, डाक्टर जुइ माल, इन्जिनियर जुइ माल। थ्व गोल चाहिँ लङ टर्म गोल जुल का। थ्व गोल पुरा यायेत 4-5 वर्ष, 3-4 वर्ष टाइम लगे जुइ नि। टाइम लगे जुइ, हजुर। तर खालि थ्व लङ टर्म गोल जक जुल धाःसा जिन्दगी सुख जुइ मखु। सर्ट टर्म गोल नं माः। जस्तै सर्ट टर्म गोल धइगु छु धाःसा, जस्तै चट्ट च्या दयेकेगु, पासापिन्त सःतेगु, नकेगु, मखु ला? हजुर। कोठा सफा यायेगु, भाँडा सिलेगु, हजुर। बगैँचा सनेगु। हजुर। व चाहिँ नि 10-15 मिनेटया गोल खः नि व, मखु ला? 10-15 मिनेट लिपा ला व पुरा कम्प्लिट जुइ, अले आनन्द वइ नि। हजुर। व डाक्टर जुइ, पास जुइ धुंकाः आनन्द वयेबलय् थ्व एक न्हिलेबलय् गुलि न्हिलेगु खः नि, व उलि उलि खः का। डाक्टर जुइबलय् थ्व थन तक वने मखु जा। हजुर। मखु ला, अय्‌जूगुलिं सर्ट टर्म गोल नं माः धकाः चाहिँ जिं धयागु का। छगू कलाकारया म्हसीका रूपं छि कलाकारया रूपं चाहिँ स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्सं छितः म्हस्यू। थुकिया बावजुद नं बाया नामं चाहिँ गुलि तक प्रभाव पारे याः छिगु कलाकारिताया क्षेत्रय्? प्रभाव पारे याः धयागु, जस्तै थ्व इन्ट्रेस्ट जूगु कारण हे बा हे खः। मखु ला, बानं यक्व थ्व फिल्डय् यानाच्वनागु स्वयाः स्वस्वं स्वस्वं जि चाहिँ छु धाइ, जिगु नं उमेर बढे जुइच्वंगु दु, मखु ला। अय्‌जूगुलिं whatever I do, I have that thing in background के। जिगु ल्यूने नं जिमि बा हे दु का थन। हजुर। यक्व हे प्रभाव दु। छगू मेगु धायेमास्ति खँ चाहिँ झी थ्व नेपाः देय्‌या कलाकारिता ख्यःया अवस्था छिसं गथे खनादिया? कलाकारिताया अवस्था ला? हजुर। न्हापा न्हापा स्वयाः ला जस्तै 20-25 वर्ष न्ह्यःया टाइम व थौंकन्हय् टाइम ला यक्व पाः। जस्तै न्हापा न्हापा चाहिँ नि जिगु टाइमय् का। हजुर। 25 वर्ष न्ह्यः का, 20-25 वर्ष न्ह्यः। चट्ट म्ये दय्‌कल, मखु ला, म्ये दय्‌कल, अले चट्ट एफएमय्, रेडियो एफएमय् वनेमाल, थ्व म्ये छकः हाय्‌के ब्यु धायेमाल। आः थौंकन्हय् ला अय् जमाना हे मरु का। थः हे रेडियो, थः हे टेलिभिजन, थः हे पत्रकार, हजुर। फुक्क थः हे खः। मखु ला, अय्‌जूगुलिं थौंकन्हय् चाहिँ नि जिगु सुं नं मरु, जिगु सु दु, मखु ला, जितः सुनानं हेल्प मयाः धकाः चाहिँ व धयागु टाइम मरु छु थौंकन्हय्। व धयागु ई मखु। छिसं धायेत सनागु चाहिँ पहिला स्वयां आः अःपु धायेत सनागु। आः यक्व अःपु, अले आः यक्व अःपु, people are all equipped with so many things के। अले अवस्था चाहिँ पहिला स्वयेबलय् आःयागु ति। अःपु, एकदम अःपु नि। आः हानं प्रसंग भतिचा बदले या। ज्यू। यो बाल्यकालपाखे वने। बाल्य अवस्था चाहिँ छिसं गय्‌म्ह मचा खः? ठिकै का, छुकछुके। हारां। हारां, हारां धयागु, जस्तै जि त छु धाःसा, जस्तै स्कुलय् नं, स्कुलय् क्याम्पस ब्वनीबलय् अब यक्व मनूपिन्सं चाहिँ नि मदन कृष्णया काय् धकाः म्हसीकी मला। हजुर। अले जि चाहिँ न्ह्याबलें एकदम डिसिप्लिनय् च्वनेमाःगु छु। गले गले यक्व बदमासी नं याये इन्ट्रेस्ट जुइ मला। तर गन वने नं जुइ मखु, छाय् धाःसा फुक्कसिनं म्हस्यू मला। अले एकदम सुंक च्वना, एकदम ज्ञानी जुया च्वनाच्वने माल। हजुर। अले ज्ञानी जुजुं जुजुं एकदम ज्ञानी सोझाम्ह सोझा जुल का जि। सोझा हे सोझा नि जुल। अले जस्तै छिसं उपद्रव नं याये मास्ति वइ धकाः धयादिल। छिं मांबापिन्त चाहिँ नि गुलि तक हाय्‌कादिया छिसं? हाय्‌का ला। भचा भचा, यक्व ला मखु। हजुर। हाय्‌का धाइबलय् गथे याना चाहिँ? जस्तै अब एक छु धाइ, एकदम दुःख बिया ला मरु जिं। हजुर। गबलें नं। जस्तै न्हापा न्हापा आः जस्तै जार नयाच्वनागुबलय्, एकदम मचाबलय् जार नयाच्वनेगु मला। अले जार नयाच्वनेगु, अले जा अप्वः जुइ। हजुर। ह्वान्छ्याइ मते धाइ नि मला। हजुर। छु याउ, छु याउ, छु याउ, गय् याना ह्वान्छ्याउ, नये फइ मखु। हजुर। एकछिन, ओहो मम्मी, त्यो बाहिर परेवाहरू बिचरा भोकै छ रहेछ, हेत्तेरी। धकाः बाहिर। तिनी वना परेवा त बियो। चलाख का मला, चलाख। हजुर। अले जिमि केहेँ नाप नं, जस्तै केहेँ चाहिँ थन छु नयाच्वनी मला। जिं केहेँ जि जस्तै चाउचाउ नयाच्वनागु दु, एकदम साक्क साक्क नयाच्वनागु दु। अले जिगु चाउचाउ सिधये धुंकल, उयो चाउचाउ अझ नयाच्वनागु दु। अले जि चाहिँ नि, हे भगवान, भगवान, कुन भगवान आएर मेरो के अरे, कचौरामा छु दाइ, चाउचाउ कसैले राखिदिन्छ होला, हे भगवान्, प्रभु, ढुक्क या होला। अले व न्यनाच्वनी। ठक्क तयाबी का। Thank you, ओहो भगवान्, thank you. व नं निले, जि नं निले। व नं मक्ख, जि नं मक्ख। हजुर, छगू स्याटर नका, भगवान्त नां कया, लिक्क च्वंम्हय्सित स्याटर नका। खः जुल। अले अन वया चाहिँ छि मचाबलय् स्कुल बिस्युं वंसां नं कक्षा चढे जू धाःगु छिसं जुन अटोबायोग्राफीमा दय्कादिल, उकी नं चाहिँ छिसं धयादिल, स्कुल भागेर पनि कक्षा चढेको म धकाः चाहिँ धयादिल। जस्तै मचाबलय् व टाइमय् चाहिँ स्कुलय् जस्तै टिचरपिन्सं चाहिँ नि, होमवर्क भचा मयाल धाःसा, मिस्टेक जुल धाःसा थन कठिन प्याक प्याक व याइ नि मला। हजुर। अय् जुलिं नं स्कुल वनेत यक्व मनूपिन्सं चाहिँ नि, विद्यार्थीपिन्त चाहिँ नि स्कुल वने मन मरु का। थौंकन्हय् अय् मरु नि, थौंकन्हय् ला जस्तै जिमि म्ह्याय् न्ह्याबलें स्कुल छगू दिन नं, छन्हु नं स्कुल मिस याइ मखु व। हजुर। छाय् धाःसा स्कुल अय् न्ह्यइपुसे च्वं छु थौंकन्हय्। हजुर। अले व टाइमय् चाहिँ अथें अथें खः। तर अय्सां नं जस्तै जि चाहिँ एभरेज स्टुडेन्ट का, यक्व ब्वनीम्ह नं मखु मला, तर एकदम कमजोर नं मखु का। तर बिस्युं मवं जूसा ला अझ यक्व ब्वने फइ जुइ। स्कुल बिस्युं बिस्युं नं हानं कक्षा चढे जुल। अझ बिस्युं वनाः हे कक्षा चढे जुल धायेबलय् ला बिस्युं मवंसा ला अझ पढाइलय् अझ जुन एभरेज धयादिल, व स्वयां बांलाइ बांलाइ जुइ। तर एकदम ब्वना, एकदम, जस्तै एकदम ब्वना, एकदम ज्ञानी जुया ब्वना, पुरा डिस्टिङ्सन, फर्स्ट क्लास एकदम अय् छु दाइ मार्कसिट, मार्क वःगु दुसा, जि चाहिँ गन अफिसय् छु ज्या यानाच्वनागु जुइ मला। हजुर। बरु ठिकै छ, ठिकै छ, कलाकारी जिन्दगी चलेन। जस्तै छिगु बाला चाहिँ नेपालय् जक मजुसे अझ अन्तर्राष्ट्रिय स्तरय् नं छम्ह वरिष्ठ कलाकार, अझ नेपालय् ला ख्यालि जुजु धकाः हे वय्कःयात सम्बोधन याइ। बाः थें जुइमाः धकाः चाहिँ सुनानं मधाः ला? पासापिन्सं, मनूपिन्सं धाइ मला, बाः थें जुइ मखु, जुइमाः ला धकाः धाइ। तर आः जि थें जुइ मरु जिं। जस्तै सुनां चाहिँ नि पासापिन्सं चाहिँ नि, जस्तै जि थें मच्वं छु। हजुर। जि थें च्वनेत हे थाकु च्वं छु जुन। हजुर। गन बाः थें जुइ च्वने। जस्तै मनूपिन्सं धाइ नि, छं गयो बाः थें च्वं, छौ सः बाः थें च्वं। अले सुनां मनू, छं ला टोनामा च्वंम्ह छम्ह पासा थें च्वं भाइ, छं गयो ख्वाः मिले जू वना बा धाइ। जि थें च्वनेत जि थाकु जुयाच्वंगुबलय् जि गन बाः थें जुइ च्वने। अले छौ चाहिँ, छिगु छौ म्हसीकाया रूपमा चाहिँ मदन कृष्ण श्रेष्ठ जुया काय् धकाः बी कि, यक्व यः कि, चाहे मानौं यमन श्रेष्ठ धकाः चाहिँ। न्हापा न्हापा मचाबलय् चाहिँ नि, स्कुल ब्वनाच्वनागुबलय् चाहिँ नि, ए, मदन कृष्ण छोरा धकाः यक्व मनूपिन्सं धाइच्वनी मला। अबलय् चाहिँ नि मखु, जि मदन कृष्ण काय् जक मखु, जि यमन श्रेष्ठ नं खः धकाः जिगु थःगु हे नां नं चाहिँ नि म्हसीका अयो एकदम यः मला न्हापा। तर थौंकन्हय् अय् मखु। थौंकन्हय् चाहिँ आः उमेर अनुसार थिङ्किङ नं चेन्ज जुइ खनी। हजुर। थौंकन्हय् चाहिँ आः मदन कृष्ण काय् धकाः मनूपिन्सं छु धाइ, रिकग्नाइज याः खःसा नं छु ल्याः मरु, खः। खः। निगू नं खः नि। निगू नं खः, छु ल्याः मरु। अले टेक it easy छु। छि चाहिँ स्कुलय् पासापिं दइ, मला स्कुलय् पासापिं, मदन कृष्णया काय् धकाः स्यू। अले बाःयात छकः निकः म्हसीका ब्यु, छकः नापलाका ब्यु धकाः गुलि तक पासापिन्सं अयो याइ? अँ, धाइ, यक्व जुइ अयो। यक्व जुइ, अले जिं छु धाइ, नापलाः नं ब्यूगु दु। हजुर। नापलाकागु नं दु। दु, हजुर। नापलाके धुंकाः ला छित ला अझ नं चाहिँ नि छिगु प्रति इमिगु स्वयेगु विचारधारा ला परिवर्तन जुल जुइ नि? मखु, वय्कः पासापिन्त चाहिँ नि अयो न्ह्यइपुसे च्वनी नि। हजुर। मला न्ह्याबलें टिभी खनाच्वनागु मनू ठ्याक्क लाइभ खनीबलय् टक्क फोटो काये, अयो। अले छिसं पासापिन्त नापलाकेत चाहिँ घुस माने ला? कमिसन घुस ला? हजुर। घुस धयो, गले गले अब मोमो, चाउमिन, मोमो, घुस चाउमिन, नकी का। हजुर। मोमो, चाउमिन, घुसया रूप नयाः चाहिँ बाःयात नापलाका बी। घुस नकी, तर जिं घुस नयाः नं जि घुस्या चाहिँ मखु का। मखु, हजुर। अले जुन चाहिँ छौ ख्यालिया क्षेत्रय् चाहिँ अभिनयपाखें ख्यालिया क्षेत्रय् छि म्हसीका दु छिगु। अले जस्तै छम्ह मनूतय्त न्हीकाच्वनी पर्दाय् ला, मतलब मनूतय्त न्हीकाच्वनी, मनूतय् दुःख पीडा ल्वःमंकेगु लागि छौ सहायक जुइ। व बिचय् नं चाहिँ नि थःगु दुःख नं दइ नि उके। जस्तै या घर परिवारय् अयो दुःख दइबलय् चाहिँ माना। थःगु दुःख त्वपुनाः नं अझ मनूतय्सं, कलाकारतय्सं धायेगु याइ नि, मनू चाहिँ थःगु चाहिँ एकदम दुःख दु, अय्सां मनूतय्गु लागि चाहिँ छम्ह कलाकार जुइ धुंकाः व दुःख चाहिँ क्यने मज्यू धइगु अयो छुं दु? अयो छुं नं मरु, अयो ला छुं नं मरु। जस्तै जिं चाहिँ मेगु छु खः, व्हाटएभर is happening, मला, whatever is happening, it's happening के। जि चाहिँ अयो प्रिटेन्ड याना चाहिँ नि, व प्रिटेन्ड यात कि फेक जुइ मला। हजुर। छु जु, छु जुयाच्वंगु दु, व हे कन्टिन्यू याःगु छु। हजुर। जस्तै सन्चो मरु मला। हजुर। सन्चो मरु, जि ठीक जु धकाः छाय् च्वने, सन्चो मरु, सन्चो मरु। अले जस्तै छि ला चाहिँ मह जोडी धकाः धाइ। व जोडी नाप यक्व घनिष्ठ सम्बन्ध छिगु दु। जिं ला गबलें गबलें धया का मह जोडी मला, हजुर। मह। अले जिं नं ठ्याक्क, जिं नं छु चाहिँ, छु धाइ, टिम हे। हजुर। व याउ खःसा जि ला यामाहा जुइ छु। हजुर। यमन मदन हरि यामाहा मोटरसाइकल। हजुर। छौ चाहिँ अनुभव कनादिसँ ले, हरिवंश आचार्य एकदम वरिष्ठ कलाकार वय्कः नं खः छम्ह। हजुर, निम्हेसिगु जोडीलय् छिं चाहिँ नि यक्व सायद वय्कःपिं नाप छिं यक्व ज्या यानादी धुंकल जुइ। अयो अनुभव चाहिँ एकदम भचा कनादिसँ। जस्तै हरिवंश अङ्कल चाहिँ नि दर्शकपिनिगु लागि चाहिँ नि एकदम वरिष्ठ कलाकार जुल मला। जिगु लागि चाहिँ नि वरिष्ठ अङ्कल का। हजुर। वरिष्ठ काका छु। हजुर। अले अङ्कल चाहिँ एकदम न्ह्यइपुसे च्वं, एकदम छु धाइ जली, एकदम छुक छुके नं, एकदम संयम नं, एकदम यः का अङ्कल जित। जस्तै जि अमेरिकाय् च्वनाच्वनागुबलय्, जस्तै जि चाहिँ अमेरिकाय् दु, तर थन ला सुं नं मरुनि मला। हजुर। तर हरिवंश अङ्कल थन जूबलय् चाहिँ नि, हरिवंश अङ्कल जूगुलिं जि अन ढुक्क छु, आनन्द जुल नि। अब छम्ह जस्तै हरि अङ्कल ला ड्याडीयु छु धाइ, काय् थें, किजा थें, फुक्कं मला। हजुर। अले जितः चाहिँ नि जिगु मेगु किजा अथवा मेगु अङ्कल, मेगु छु धाइ। हजुर। जि अन ढुक्क छु। हजुर। अयो सम्बन्ध चाहिँ अयो इन्टिमेसी। वय्कःयुपति चाहिँ दक्वसिबलय् यःगु बानी र मयःगु बानी चाहिँ छु? यःगु बानी, मयःगु बानी नं, आः दक्वं यः, दक्वं यः, जस्तै अङ्कलयु चाहिँ नि एकदम जोक क्यनेगु, मला, कनेगु। जोक कनेगु, अले न्ह्याबलें न्हिलेमाःगु, न्हिकेमाःगु, व बानी चाहिँ एकदम यः का। हजुर, अले मयःगु? मयःगु बानी ला, मयःगु बानी छुं नं मरु। मयःगु बानी छु धुगु? मखु, फुक्कं यः। वं चाहिँ छिसं, जिं न्यने ल्वःमंगु, छितः चाहिँ थ्व छगू चिज धायेके दःसा ज्यू थें जाःगु छुं अजू खँ दुसा तयादी फइ का। ए, अयो छुं नं मरु। छिं फुक्क न्यने हे दिल। हजुर। अले बरु जिं चाहिँ नि छितः छु छु चाहिँ लिसः हजुर। बी मफुत। मला। छितः छु छु लिसः चाहिँ नि छु धाइ, you want to hear? हजुर। Let me know, I will explain. अजूली चाहिँ छगू म्ये छपु हाकनं चाहिँ छिसं जुन धयादिल, उकिया लागि चाहिँ छपु म्ये भरपाई यानादीत। का, का, का। जिमि बाज्या म्ये छकः हाले नि सर। हजुर। यक्व न्ह्यःयु म्ये मखु ला। जिमि बाज्या नं च्वयातःगु। च्वयातःगु म्ये का। गजित्वना गसि जुल शरीर जि क्वें क्वें, गजित्वना गसि जुल शरीर जि क्वें क्वें, ज्ञान खलन दादांछि मरु कर्पिन्त स्वयेबलय् वें थें। गजित्वना गसि जुल शरीर जि क्वें क्वें, ज्ञान खलन दादांछि मरु कर्पिन्त स्वयेबलय् वें थें। न्हिन्हि दय्के वना जक लाइ मखु छि धर्म, न्हिन्हि दय्के वना जक लाइ मखु छि धर्म, सकसित ख्वय्का थः जक न्हिलेत चाय्की लज्या शरम। गजित्वना गसि जुल शरीर जि क्वें क्वें, ज्ञान खलन दादांछि मरु कर्पिन्त स्वयेबलय् वें थें। गरिबया छेँ साउत वःसा, गरिबया छेँ साउत वःसा, का वःसा ब्यू थें। गरिबया छेँ साउत वःसा, का वःसा ब्यू थें। साउतय् छेँ गरिबत वःसा, ब्यू वःसा का वः थें। गजित्वना गसि जुल शरीर जि क्वें क्वें, ज्ञान खलन दादांछि मरु कर्पिन्त स्वयेबलय् वें थें, छिकपिन्त स्वयेबलय् गय् थें धयादिसँ का। थ्व जिमि बाज्यायु म्ये। हजुर। जिमि बाज्यायु नां चाहिँ रामकृष्ण लाल श्रेष्ठ। हजुर। अले जिमि बायु नां चाहिँ मदनकृष्ण श्रेष्ठ। जिमि बानं लाल हटे यानादिल। हजुर। जि चाहिँ कृष्ण हटे यानाबिल। जि चाहिँ यमन श्रेष्ठ जुल। हजुर। छि छम्ह संगीतकार जुयाः चाहिँ बा मदन कृष्ण श्रेष्ठ जुयात नं छिसं म्ये हाय्का तयादीगु दु। जस्तै, बायात म्ये हाय्कीबलय् चाहिँ नि गुलि तक गय् अनुभव जुल छितः बायात म्ये हाय्केत? अनुभव धयागु जस्तै बा, जिमि बायात एकदम म्ये हाली एकदमै यः मखु ला। जितः नं संगीत त एकदम यः। अले अयो थाकु, अयो मजू। छाय्धाःसा आः बाः व जि चाहिँ नि एकदम बाः काय् ला खः हे खः, तर एकदम पासा थें का। एकदम पासा थें जूगुलिं चाहिँ नि एकदम we are very open छ। हजुर। पासा थें, we are very open, so easy, मखु ला। हजुर। एकदम, अले एकदम जस्तै जि अमेरिका च्वनाच्वनागुबलय् नं नेपालय् फोन याःबलय् चाहिँ नि झीगु चाहिँ जस्तै खँ ला दये दु मखु ला, तर यक्व टाइम चाहिँ झीपिं चाहिँ म्ये हालेगु का। फोनय्, फोनय् म्ये हालेगु। हजुर, तसकं न्ह्याइपुसे च्वंगु खँ छिसं ल्हानादिल। अले छिगु संगीतय् चाहिँ मदन कृष्णजुं हालादीगु म्ये, छितः यःगु म्ये छपु स्वकुमि भाजु मय्जुपिन्त। जस्तै न्हापा न्हापा व जस्तै कान्तिपुर टेलिफिल्म, अले लक्ष्मी टेलिफिल्म, अन नं हालागु दु मखु ला, सुर बेसुर, अन नं जिगु म्ये हालादीगु दु। हजुर। अले न्हू म्ये दु का छगू, नेपाली म्ये दु तर रेकर्ड याये बाकी दनि। हजुर। म्युजिक फुक्क सिधयेधुन, तर 1-2 हप्ता यायेगु का। व चाहिँ तिमी जुन जस्तै लाग्छौ प्यारो, तिमी जुन जस्तै छौ शीतल, तर जुन जति नै टाढा, धेरै टाढा, धेरै टाढा, टाढा छौ तिमी, तिमी जुन जस्तै लाग्छौ प्यारो धकाः थ्व म्ये चाहिँ नि ड्याडी नं, बाः नं, जिमि मांया सम्झना, सम्झनाय् चाहिँ च्वयातःगु म्ये का। थ्व म्ये सफलता हासिल याये फयेमा जिगु सुभाय् दु छितः। अले छिगु छगू लक्ष्मी राव टेली चलचित्रय् छिसं छपु म्ये हालादीगु दु। व म्ये छपु नं। व चाहिँ नि प्यास हो यो पैसाको प्यास, प्यास हो यो पैसाको प्यास, भासियो मान्छे मान्छेको अब बाँकी छ जिउँदो लास, हो, बाँकी छ जिउँदो लास, प्यास अहो यो पैसाको प्यास। थ्व म्ये चाहिँ निम्हस्यां नं हालादीगु दु थें च्वं खः। जिं नं हालागु दु, बाःनं नं हालागु दु, तर जि भचा कन्फ्युज जुल छु। छाय्धाःसा जिगु सः व बाःयागु सः भचा भचा सेम सेम। हजुर। जिं हालागु खः कि बाःनं हालागु, जिं कन्फ्युज। थ्व मू वंगु ई बियाः थन ज्याझ्वलय् झायादिल। उकिया निंतिं छितः यक्व यक्व सुभाय्। अले नापं चाहिँ नेपाः च्यानलया पाखें छितः छगू चिचाधंगु मतिनाया चिं नं लःल्हायेत्यना। जि थुके छु दु धकाः जिं स्यू का। हजुर। हँ? हजुर। मिले जुल धाःसा छु याये? छु याये? हँ? जि स्यू, जि छु धाइ, I can guess छु। हजुर, गेस धाये ला। हस्। थुकी चाहिँ कप दु का। खः कि मखु? खः, एकदम पाय्छि। हँ? लिकाये ला? ज्यू। का, थ्व चाहिँ थन थ्व ज्याझ्वलय् वया चाहिँ नि जि छगू कप त्याःगु दु। हजुर। थ्व कप चाहिँ नि थःगु हे कप जुइमाः। थ्व चाहिँ नि गय् याना लिकाये। या, टिस, का। कप, ठ्याक्क का। Thank you very much. हस्, छितः नं यक्व यक्व सुभाय्। हस्। स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौं जिमिसं मू पाहां कथं यमन श्रेष्ठजुयात ब्वनागु खः। छिकपिन्सं नं वय्कःया विषयलय् यक्व खँत सीकादिल धइगु भलसा कासें थौंयागु ज्याझ्वःसं जि सुशील शाही नं बायावनीगु उजं फ्वनाच्वना। नेपाः च्यानल निरन्तर स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।